राम राम जी सारा ने, जय श्री श्याम। कैसे हो आप सब? आप सबका अपने चैनल लाइफ ऑफ रितु में आप सभी का स्वागत है। आप नू सोच लोगे इतनी तोई तोई क्यूकर बोल ला जी। कोनी बोलती मैं, तू जा मन्ने छोड़ के। नहीं भाई, वहाँ पे ज्योति दीदी और सीमा दीदी और आ रही हैं, तो मखा यहाँ पे पापा की छुट्टी थी, आज की भी छुट्टी है, कल की भी छुट्टी है, तो रात में कोई प्रॉब्लम कोनी होनी, तो रात की ड्यूटी होया कल ही हो जावे। 2 दिन इब काम कौन करेगा सारा? काम तू संभाल लेगी। मैं क्या करया करती, मैं भी थोड़ा फालतू का करया करती। कोई नहीं, फिर मैं के घणे दिनों बाद जाऊँ। संडे ना मैं सूख जूंगी। संडे ने मैं उल्टी आ लूंगी भाई। मेरे में 40 हो जाए, 30 किलो हो जाएगा 2 दिन। आ गया होगा करा, देख गेट खोल ले, आ गया। हाँ। जाऊँ मैं भाई, ये गीतू के कारनामे पाऊंगे जरूर, तभी जरूर। कोई भी नहीं, कोई भी नहीं है घर पे तो। और भाई मैं घर पे आ गई हूँ और अब इस टाइम पर 7:30 हो लिए हैं और घर पे मेरे को कोई मिला नहीं, सारे मामा कानी जा रहे हैं मुनिया की पार्टी लेने खातर। के बेरा के कुछ खा पी कर ना आवेंगे और मैं इतना अपना थोड़ा बहुत जो काम धाम है वो कर लूँ। अमित जी, मैं आ गई। I am back home today. Good morning जी सबको, कैसे हो आप सब? और आज दिन हो गया है शनिवार, तारीख का बेरा नहीं कितनी हो रही है, 11 हो रही है, 12 हो रही है। और मैं उठ गई थी आज बखते बखते, 5:15 बजे उठ ली थी। और वॉकिंग भी कर आई हूँ मैं, अड़ंगा गेर आई, वॉकिंग भी कर आई और सुबह सुबह की फ्रेश हवा भी खा आई, जब मैं ठंडी ठंडी चिल्ड हवा चलण लाग रही थी, थोड़ा सा हांड फिर आई मैं। और भीतर सारे सुत्ते पड़े हैं, कोई और जमा ऊपर हथली पड़े हैं सारे, कोई किसी के ऊपर, कोई किसी के ऊपर। बेचारे तंग हो रहे थे, कल रात की लाइटें कोनी थी हमारे घर, सारे के सारे तंग हो रहे। वो तो चोखा इन्वर्टर कोनी बोला, दो पंखे तो चल रहे थे। जे ये भी बोल जाते तो क्या हाल होंदा है। मन्ने फिर बिजने के बाल करनी पड़े इनके सारे के। तो मैं इब आंगन में झाड़ू निकाल रही थी, तो मैं झाड़ू निकाल लेती हूँ। पापा जी ने कैंपर धो कने धर दिया है, कैंपर आले आवेंगे तो सीधा ठा कने भरवाना है बस। इतने ये सारे उठेंगे, इतने मैं घर का आधा काम नमेड़ दूंगी। जब तक इन्हें सुथरी ढाल होश आओगा, 6 बजे सी चाय बना दूंगी फिर मैं। आज बखते बखते बिल्कुल आँख खुल गई और फिर बाद में सोण की भी कोशिश करी, लेकिन नींद ही नहीं आई, क्योंकि दिन ही इतना लकड़ा दिखा था। टेम देखा तो किमें भी नहीं टेम हो रहा, दिन जमा लकड़ रहा। तो मखा उठे ले चल, अपना काम धाम करे ले, पड़े पड़े ये काम बना है। तो मखा तोला काम निमट जाएगा सुबह सुबह। और अपने थोड़ा बहुत प्लाट कानी हांड आऊँगी, वॉकिंग कर आऊँगी, डंगा वगैरह गेर आऊँगी। और बस आते ही अपने जो आंगन है इसकी साफ सफाई कर दी थी, अच्छे तै गाल गूल है सारी सामर दी थी, पैड़ी पूड़ी सामर दी थी। 4-5 दिन हो गए थे सामरे, जमा धूल मिट्टी तै बेकार सी हो रही थी, भूंडी लाग थी। मन्ने अपने खाना दाना बना दिया था सभी के लिए, दाल चावल रख दिए हैं। और यहाँ पे सीमा दीदी झाड़ू काढ़न लाग रही है, पाछे पाछे ज्योति दीदी लाग रही है पोछा लगान। ब्लॉग बनाना का। के बनाने का बाबू? ब्लॉग बनाने का ज्ञान। ब्लॉग? उत्तर दक्षिण, उत्तर, हैं? दक्षिण ये तुम्हारा ज्ञान दे बना दो, तो बता लगे हैं इसे वीडियो। खत्म। पे वीडियो ज्योति थोड़ी बनावे, वीडियो तो सीमा बनावे, इस तो ले ज्ञान। तो बकरियां के वास्ते ला तो बनावे नहीं है काम। ये तेरे पीछे लग रही रात रोज। एक दिन 9.5-10 हजार संभाला किया। ओ। बारे गिर रहे यहाँ पीछा भाई, पतोड़े नहीं क्या, गद्दी गद्दी पड़ी है। और कदे कदे इन पे पीछा नहीं लगता, के बुआ रहे सही। कदे कदे छाछा फोन हो जाए, कदे दो भी नहीं होते। व्यापार तो नहीं करते हैं। एक दिन कहा, एक बार शाम को तीनों का फोन पाया क्या चला है। बाबू की वीडियो बनाओ। ब्लॉग बनाए थे मेरा। बनाने लग रही हूँ। ले, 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 सिम दे। ब्लॉग होगा बाबू, ब्लॉग। यूं कर, दो जोड़ा ने सिम दे, इधर कम से पसंद होता। कौन सिम देगी? या, ताके मैंने तो आंदे कोनी। या है, अब मैं उनका रोटी उनका खाए ये। मैं तो आज आप दिन को अक्सर अखबार बैठ रहे, कोई नहीं, बाहर तो यार, दागम दाग। दोनों कायदे में तो गई है यार। अरे मेरी बाप ते भी पाई को गाड्डे को जाम दूध कुछ नहीं पाया मतलब। कैद में तो जावर तो उल्टी थोड़ी बाजी आवे थी। ये क्या था? इसका जी भी नहीं लगता। कड़ा ही तो लगता है। मम्मी भी तो बाया नहीं है बेटा, बाया हो जाएगी। मामा ना तो बेटा मस्ती चढ़ रही है, मामा पे तो। मामा की है। खोल लिया है मन्ने बेड और नंदा तै सूट दिखाऊं थी, मखा देख लियो, बेड खोल दिया है, जो भी पसंद हो ना छाट लियो, अगर आड़े तै भी पसंद नहीं आवे तो मखा चलो फिर चलांगे दुकान पे, पड़वा कने लेके आऊंगी, और जो आड़े तै पसंद आड़े तै ले लियो, बाकी पड़वा कने ले आवांगे। और अरे जाओ कर दिया। मेरा मन कल दिन में महसूस हो रही थी ये बात कि तू पक्की आओगी। अच्छा। जब तेरा मैसेज आया नहीं। भाई बैठी घरा है यार, इसने क्या दिखाया हमारा? तू पूछे किस टाइम चालोगे? और आप तो रूस रहे थे। ना, कौन रूस रहा था? रूसा रासी चल दी रहा करे। या तो बोले मेरा, या जेडी का दुख मान रही थी जब। ना, दुख नहीं, वो बेचारा बीमार हो रहा था। आप नु बोले, ताने फोन करके क्यों नहीं बताई कि तम आओगे कि नहीं? फोन तो करो यार। अरे मारी, सुनो। कोई बंदा, मैं चल रहा हूँ, टाइम टेबल के हिसाब से तम के करो, तम तो आप है नहीं। दुकान के हिसाब से काम करो, तेरा जी करेगा तो कर दोगे, जी करेगा तो नहीं कर दोगे। वो चीज, वो सिस्टम मन पसंद। आप अमित भाई पूछियो, मारी नो सलाह हुई थी कि ठीक होगा ना तो आप जाए आवांगे। आप क्लियर करके चला करा, मैं तो साफ कह दूंगी, अगला ना आऊंगी तो साफ कह दूंगी, और नाटूंगी तो साफ नाट जाऊंगी। मैं कदे भी लारा को नहीं लाऊं किसी बात का, तो मैं स्पष्ट। ठीक। कई बार क्या हो ना, कई आदमी हाँ भर लेंगे किसी काम की, कई बार अगला भरोसा रह जा, दूसरे ने भी नहीं पूछे, फिर टाइम पे नाट जा, फिर वो गलत बात हो जाए। देख ले, बता दियो तो कौन सी है। तो पूछ ले, तेने बता दियो, मन्ने कौन बताऊं मैं? मन्ने कौन बताऊं मैं? आप पूछो, सारे दे दो। कौन बताऊं मैं? मैं पूछू थी, वहाँ के लोगे बोलो। न बोले, हम तो अपना भाई पाप मांग लेंगे, जो भी हमने लेना होगा। और के, मैं हूँ कौन रोकण वाली? और के? तू कौन रोकण वाली? और सही बात है, भाई बहनों का नेक है ये। मैं कौन होती हूँ? कौन को आधे रुपये देने पड़ेंगे, कौन हूँ? मेरे तो पर्स में ले, मेरे दौर तो है नहीं, गिनती के 2500 रुपये थे, मैं भी घरा छोड़ के आई। इगरा क्या छोड़ दिया ये रुपया ने? पर्स का किमे काम तो कौन था? कड़ा है? अच्छा, वो एक जा तो बहुत अच्छा है। मेरे पर्स तो आप हो। मठाए हांडूंगी। और के? बोलो फिर, आपको क्या चाहिए तोता भाई? मेरी एक सोना, एक टूम आपते दे दियो और एक टूम उसते दे दियो, ज्योति दीदी ते, हैं? मतलब मेरी अच्छा। मैं तो मेरे करे करूँ, आज कल आए तो उनको बोला, "काहे ले लो?" कल उनका इतना खर्चा कर दिया, अगर बोली होती दूध का दे कितना का था? 50 रुपया का था। तुम्हारे को काटोगे सबकी में। बोली है तू तो। अच्छा, 1 रुपया देना गल आता पूरे पटे करा है। हाँ? मेरा कौन पूरा, मैं कौन मांगता किसी का? आपके किसी की छोरी काम करूँ मैं तो। तो जी आज के व्लॉग में बस इतना ही था। तो चलो जी फिर कल आओगा भाई तोता बंधाई वाला व्लॉग, जरूर ते भाई जरूर देखियो, ठीक है। तो मिलूंगी आपसे वो नेक्स्ट अगले व्लॉग में। व्लॉग पसंद आए तो जान जान लाइक कर जियो, कमेंट कर जियो, शेयर कर जियो। चैनल पे जो भी नए हैं प्लीज़ वो भी चैनल को ज़रूर सब्सक्राइब करके जाए। ओके, बाय बाय, टाटा, टेक केयर।